त संगवारी हो, पीके स्टूडियो ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करहू, अउ हाँ, घंटी ला जरूर बजाहू। जय जोहार। देखो दीदी हो, हमर रोशनी कहाँ गे हे तेकर पता नहीं है। जब भी घर में आबे, घर में नहीं रहे। अउ देखत हस, ना तो काम बूता हो हे, चूल्हा के राख चूल्हा में परे हे, न बर्तन धोवाए में जाए। मैं पूछता हूँ दीदी हो, काकर घर के बेटी इसने घुमत होही? कस दीदी, तुम्हर घर हमर रोशनी गे हे का या? बहिनी, रोशनी तुम्हर घर हे या? देखत हस, ये रोशनी कहाँ जाथे, कहाँ आथे, पता नहीं चलत हे। रोशनी, ए रोशनी, ए रोशनी बेटी वो। ए, काय मा का होगे? ए, काय मा का होगे कथस? कहाँ गे रहेस बेटी तेहा? इही सहेली घर ना, बैठे बर गे रहेंव माँ। ए, रात दिन सहेली घर बैठे रथस बेटी। बेटी, न चूल्हा के राख फेंका हे, न ये बर्तन धोवाए मंजा हे, न ये बहराए बटरा हे, कइसे करथस तेहा? बेटी, सुनत हस, 2 दिन के मोर बनी हा, वो दाऊ घर के बचे हे बेटी, तेला लाए बर जाहूँ कहत रहेंव। हाँ। त बासी होही, तेला जोर देते बेटी। अई बासी कथस माँ? हाँ। बासी तो नहीं हे माँ। का? बासी नहीं हे? त एक काम कर बेटी, भात ला रांध डरते, मैं आहूँ तहन लेके काम में चल दूँ ना। अई चावल तो खतम होगे माँ। अई चावल खतम होगे, ते बताते नहीं रे। अई मैं तोला जानत हँव कहत रहेंव माँ। हाँ, मोर मुड़ी म देवता खेले टूरी, त मैं जान डरहूँ। बेटी, कहीं चीज सिराथे ना, त महतारी ला पटाए ला लागथे। बेटी, एक काम कर, हाँ। तेहा ओ दे दीदी घर जा, अउ एक गिलास चाउर ले आबे, अउ ओला ते सुग्घर रांध के रख, मैं दाऊ जी घर ले 2 दिन के बनी लात हँव, तहन मैं कमाए बर चल दूँ ना। हाँ माँ। ले ठीक हे बेटी। सब भैया मन ला राम राम गा। जय राम। 15 साल होगे संगवारी हो, गांव के सियानी करत। हो जी। सियानी करत हों, घर परिया परत हे, काकर बिना? एक नौकर के बिना। अउ नौकर लगाबे करे हों मन के चलथे, कहाँ आथे, कहाँ जाथे, कोई पता नहीं रहय। अरे नौकर नहीं हे तो नहीं हे, कम से कम दीपक के माँ ला तो घर में रहना रही। ए कहाँ गे होही? ए दीपक के माँ, ए दीपक के माँ, अरे दीपक के माँ। काय कहूँ काबरी? थोड़कन नी बासो, ओ चिल्लई चिल्लाथस, ओ चिल्लई चिल्लाथस, जानो मानो कोई पालो डार के आथे तइसे वो। ए बता कहाँ गे रहे? आई, मोला के दीपक के बाबू। अउ कोन ला कहूँ? मोर का कहूँ, हाँ? दीदी सोन के पलना बना रहिस ना, उही में बैठे बैठे झूलत रहेंव या। अरे मोला ताना मारथस का? मैं तोला का ताना मारूँ या? गांव के सियानी करत हे, सियानी करथे ते जानथे कि सिर में ओकर कतिक बड़े बोझ रथे। कभू बालोद जाय ल पड़थे, कभी दुर्ग जाय ल पड़थे, कभी रायपुर जाय ल पड़थे। का जानबे ते घर के रहोइया? लगा बई, बस्ती मा तीच सियानी करथस वो, कोई दूसर नहीं करत होही। कइसन घर ले आहस, कतिक बड़े दाऊ घर आहस, बात करे कुछ समझदारी हे? बात करे समझदारी तभी तो तोर खेत, खार, घर, द्वार, बाजार, भुतरिया, एक जाते संभाले वो, बहुत होती धारी धार। अरे घर द्वार, खेत खार, नौकर चाकर, बनिहार भूतिहार, एला तैं नहीं संभालबे, त का चार जगह के अवइया जवइया ओकर मैं पीछे पड़े रहूं? ए बता, टुरा दरोगा कहाँ हे? सूत के उठे सो, बिना फजली निकले, तेजी से गली गली घूमत हस, उसने वो गली गली घूमत हे। घर में तो ठिकाना नहीं हो, तो दरोगा का ठिकाना नहीं हो। मैं समझ गेंव संगवारी, दरोगा टूरा ला यह काम तियारथे, एकर बात ला ध्यान नहीं दे, एकर वजह से ओकर रिस ला मोर ऊपर उतारत हे। तैं तो आ ले रे दरोगा, तब मैं तोर मजा बतात हूँ। दरोगा, ए दरोगा! अरे किक किक वाले, कहाँ गए रहे, कइसे देरी करे? ये सुत भुला गे रहेंव मालिक, सुत उठ के गली डहर ले पल्ला दौड़त आत। अरे दरोगा, एक गली डहर ले आत रहे, मोर बारे में कोई कुछ बोलत रहिस का रे? तोर जय जयकार करत रहे दाऊ जी। का कहत रहे दरोगा? कहत रहे, हाँ। हमर गांव के बलराम दाऊ बहुत अच्छा आदमी हे। हाँ, ओसने मोला जानथे अउ ओसने मोला मानथे रे। हाँ। अउ का कहत रहे दरोगा? थाली लेके दिन खवाऊ नहीं दे का? कहाँ से? खवाऊ देथे क्या का? हाँ, नमक काकर खात हस? आयोडीन के। रोटी? गेहूं के। आथे कहाँ ले? दुकान ले। पैसा? तोर। त नमक होइस रे। तो नमक खारो रथे। अरे खारो वाले। हाँ। दीपक फोन करे। त का के? बाबूजी। जय जी। दीपक भैया तोल की ही। किहिस कि बाबूजी, मैं 10 बजे के बस में घर आत हूँ। हाँ। हो सकथे लइका जात सामान जादा हो जाही। हाँ। जल्दी जा बस स्टैंड, लइका ला धर के लाबे, सामान ला लाबे। हाँ, चल गा, मैं लइका धरइया। ओ सुखिया, छोटे, ते कहाँ जात हस वो? हाँ, छोटे दाऊ लाए बर मोटर स्टेशन। हाँ, वो घर में, वो घर में। बखरी में जरियू खाना थे। टुल्लू पंप वाला नोय वो, टुल्लू पंप वाला। सब जरी मर गे दाई, अउ का जरी रुमिया ते काबर? मात्र टुल्लू के साथी। तुरंत दरोगा, दाऊ जी घर में हे ना? हाँ। अचानक का दूध सुखिया हे कहिके। हाँ। ये सुखिया आहे। त कहाँ हे रे? बहिरी म खड़े। अरे त ओला काबर बहिरी म खड़े करे दे? अरे जाना। बला के ला रे। हाँ। ये सुखिया। हाँ। चल न तो दाऊ जी भीतरी म बुलाथे। ये सुखिया आगे। अरे, ए सुखिया, अरे आन दिन तो तोर काम के बेरा, आज कइसे संग के रहता मत देस वो? दाऊ जी, मोर 2 दिन के बनी बाचे दाऊ जी, तेला लेगे बर आंव। अरे, तोर 2 दिन के बनी नहीं देवाय सुखिया, मोर से बड़ा धोखा होगे सुखिया। तोर से धोखा नहीं होय, तोर हाथे नहीं छूटे। हाथे नहीं छूटे। अरे, लेन देन में कभी धोखा हो जाथे बेईमान, हाथ नहीं छूटे करत हे। बंदरी का तर के तो। हाँ, एक काम कर सुखिया, ए तोर पैसा ले जा, काबर काकरो पैसा ले, वाह। आज तो गुरुवार हे सुखिया। आज तो बिरस्पत हे सुखिया। ये गुरुवार अउ बिरस्पत हे। एके सुखिया, एके वो, एके। अरे भाई तो, एक काम कर सुखिया, आज के दिन हम मन ना तो कोनो ला लेन देन करन, ना हम कोठी डोली में नहीं चढ़न वो। मैं जथों। काबर? धान निकाले बर। अरे त धान निकाले बर ते नहीं चढ़बे, त तोर रहत ले कहीं मालिक ह चढ़ही रे। ते चढ़ नहीं सकस, लुक ले गिर जाता। अरे लुक ले वाला। सुखिया, एक काम कर, आज भर परोसी मन घर ले मांग के ते गुजर बसर कर ले। काली बड़े फजर में दरोगा के हाथ में पैसा भेज दूं। ले ठीक हे दाऊ जी, भरोसे ले भेज दूं दाऊ जी। देखत हस रे दरोगा। त खाक नहीं मेटन वो, चल जा। अउ तोला का के हो? छोटे दाऊ लाए बर मोटर स्टेशन। त जल्दी जा ना गा। ले जा थोड़ा। हाँ। चल, मोटर स्टेशन। अरे रोक, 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 रोक। वो बस में नहीं आई। अरे जल्दी आ बेटा दीपा। अरे सुन वो गो। ये दादा। क्या कपड़ा तो पूरा गंदा होगे भाई। ये दाई। ये छोटू, उठ ना भाई, उठ ना गा। त उठा ना गा। अउ करहा फाटक खोलथस यार। दरवाजा सामने में आ जाते भाई। दरवाजा के सामने आए फांस रंग ले गिर गे। ये भैया, अब्बड़ बेर क्या तो लेगे ला। हाँ। दे तोर बैग ला दे, चल घर जाबो। ये जानत हस भाई, हाँ। आजकल के लड़का मन के कतिक सामान, दो जोड़ी कपड़ा अउ मात्र एक बैग ही था। कोई बात नहीं, ये बैग ला मैं रखे हूँ। जरूर तोर नौकर हो, लेकिन बिकट कदर करथस गा। हाँ। ये भैया, हाँ, छोटू। बिहने गाँव कपड़ा पहिने दौड़त आंव। लेगे भाई। तोला। हाँ। चल ना भैया, ये देकर होटल में मोला आलू गुंडा खवा देते। ये छोटू, वो आलू गुंडा खाए ले पेट पिराथे मोर भाई। बिकट कदर करथस मोर भाई। मैं अपन जेब में एक दर्जन केला रखे हों, ते घर चल, तन घर जाके केला खाबे। चल। मोर घर एक दिन दाई ददा मन परछी म बइठ के केला ल खात रहय। हाँ। त मोला कथे, "अरे दौड़े दरोगा, दौड़ रे।" केला देबर होही मोर भाई। का केला देबर बुलाही? जा रे दरोगा, ये दे केला के छिलका लेके कोटना म डाल दे किहिस। आज सुख नहीं पीतो। अइसन बात ल कहीं बोले खरी यार। तोर दाई ददा मन निच्चट कंतरी हे। कोई बात नहीं छोटू, ते घर में चल, तन अपन हाथ से तोला केला दूं। अइसे? हाँ। ले चल त। ये भैया, रुक तो दादा, रुक तो। फिर का हो गे? ये 100-50 रखे हस का? पैसा तो मैं बहुत रखे हूँ, मगर ते का करबे? एकाध क्वार्टर जमा लेतेंव कहत रहेंव। हाँ। त कस रे, घर में बाबूजी के सामने में जाबे, त तोर मुंह नहीं बस सही रे। त उहाँ जात ले नींबू नहीं चुहक लूँ का? बोल बात कर दे मोर भाई। निच्चट कंजूस। वाह, खुशी रह। दीपक भैया आ गे। अरे वाह, खुशी रह बेटा, खुशी रह, खुशी रह। कैसे दीपक, दीपक, कैसे देरी लगाए बेटा? कैसे करबे बाबूजी? गाड़ी बस के कारोबार का, हाँ, मैं थोड़ा लेट। अच्छा, अच्छा, अच्छा। ए, दीपक के माँ? हाँ जी, तो अरे देख तो दीपक कहाँ दाग खड़े हो। अरे, दीपक आ गे। ता? बेटा दीपक। हाँ माँ। ले बेटा पानी। हाँ माँ। बाप रे माँ। खुशी रह बेटा। दीपक। हाँ माँ। कस बेटा, तबीयत खराब रहिस का गा? आरुग सुखाए बरोबर दिखथस। ओहो, अरे ओतिक दूर से चल के आथे गाड़ी मोटर में, कपड़ा में धूल लगे हे, बाल में धूल लगे हे, एकर वजह से तोला सुखाए बरोबर दिखत हे दीपक के माँ। नहीं दीपक के बाबू, ए दारी ना, मोर लइका आरुग सुखा गे हो। ये दाऊ जी, ओए? दाई कहत हे। कैसे? दीपक भैया सुखात कहिके। हाँ रे। त कस दाऊ जी, हाँ। ये दू बूंद पिला देतेन का? काला? पोलियो ड्राप। पियाथस, नानचिन लइका हे। कहीं जानबे? काला? आजकल के लइका मन ला, हाँ। पोलियो ड्राप नहीं पियाबे तेकर गोड़ हाथ मन हा। कैसे हो जाथे? ऐसे हो जाथे। दरोगा। काय? लइका आ गे। त ते काबर ठंड में निकलथा? का समझते हो? चल भीतरी कोती। आई? अब ये हजार सीट में तन तीन, तन तीन बहिरी कोती आत हा। चुप रे। जसने पाय तसने बोलत रही। ते एक तो ऊंच नीच के कारोबार, कोई लइका ल कोई सर्दी बुखार धर ली ता, चल भीतरी में खुसर के चद्दर ल ओढ़ के सूत। ये दाऊ जी। ओए? दाई कहत रहिसे। काय कहत रहिसे? लइका आ गे कहिके। अरे। त कस दाऊ जी। हाँ। नरियर ला कच्चा ला हूँ सूखा। सूखा ला, सूखा। अब एक काम करबे, दुकान ले 2 किलो गुड़ ले आबे। अउ यहाँ बर बर ढूढ़ी बांध के खवा देबे। अउ छरिया दे। अइसे मारथों ते छरिया जाबे। अरे बहुत दिन के बाद लइका घर में आथे, एकर वजह से कहाथे कि लइका आ गे कि। मैं दाई ल बुढ़त काल में अउ चीन दी। चुप रे। का खड़े खड़े देखत हस? लइका कतिक बेर के आके खड़े, अरे टंकी में पानी भर जाके नहाही हे। अइसे? त? हाँ। वाह, मजा भाई। निजाम जी। हाँ, बाबूजी। ओए। मैं वहाँ शहर में रहि के घर के नहई में एकदम बोर हो गेंव गा। तब ले तोर बोर में 5 के मोटर चल जाथे। नहीं, 10 के चलही, 10 के 10। मतलब सक्सेसफुल हे का? अरे घर के नहवई में असकट लागे कहाथे त बेईमान हवा, 10 के मोटर चला। ले असकट आव ता। दीपक, हाँ माँ। उतना दूर ले थके मांदे हस बेटा, त कहाँ तेरे डबरी जात रबे गा? जो ते पढ़े ल गेस ना, त तोर बाबूजी ह नल लगोइस बेटा। तुम्हर नल ह, वाह, तुर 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 निकलथे अउ। त काकर ह अइसे भक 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 निकलथे? वाह, सरपंच भैया घर के नल ह, वाह, भक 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 निकलथे। अरे दरोगा, बात अइसन हे गा कि ओमन जो नल लगाए हे ना, तेकर लेवल थोड़ा नीचे हे, गड्ढा टाइप के, अउ हमर थोड़ा ऊपरउस में लगे हे, तेकर सेती थोड़ा कम निकलथे। तभे ले देख बाल्टी भरथे। दीपक, हाँ बाबू। अरे थके मांदे आहस बेटा, कहाँ तरिया डबरी जात रबे, घर में नहा ले गा। बाबूजी, तालाब तरफ जाहूँ ते दोस्त यार से भी मुलाकात कर लूँ, साथ ही साथ नहा भी आ जाऊंगा। अइसे मने तालाब जाए के विचार हे? हाँ, मैं तालाब जाहूँ बाबूजी। ए, आ तो दीपक। का बात हे बाबूजी? अरे वो सुखिया ल जानथस का बेटा? एहेक दाई भैया, एहेक दाई। ओला ते कइसे नहीं जानबे? नहीं जानी कि बतात रहे हो। अच्छा, वो हमर यहाँ काम करथे तेन बाबूजी? हाँ, हाँ। अरे, जानथों बाबूजी। अरे ओकर 2 दिन के बनी बाँच गे बेटा। जब तालाब जात हस ना, त उही डहर जात जाते पैसा ल दे देबे जी। ले बन जी बाबूजी। अउ उपराहा दे देबे बेटा, गरीबिन आदमी जी। हाँ, जानथों बाबूजी। कमा के छूटही। हाँ। अउ जल्दी आ जाबे ना। जल्दी आ जाहूँ बाबूजी। एती ओती मत जाबे हो, जल्दी आ जाबे। जल्दी आबे गा। दीपक के बाबू।